झचकाहा ला। ये या साहब, हाँ, हाँ। एक ठन ला मोर वाइफ धर लेथे। ए, भाई वाले। मोला माफ कर दे बेटा। माँ, ते मोला पाप के भागी काबर बनाथस माँ? आज तक इस संसारी दुनिया में कोनो महतारी अपन बेटा ले माफी मांगथे माँ? माफी तो मोला मांगना चाही माँ मोला। जेन तोर पहचान भी नहीं सके मोर महतारी। एक बार ये तोर लइका ल अपन चरण में जगह दे दे माँ। माँ, आज ये तोर रूप ल देख के मैं समझ नहीं सकेंव माँ, आखिर मोर जाए के बाद का होगे माँ? तोला जेल होए के बाद बेटा, हाँ, तोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के चल दिस बेटा। जिंदगी हे दिया ना देवारी के, बर बर के बुता ज्योति करे अंधियार हरे जी। वीर ज्योति समान मर के घलो उजियार करे जी, मर के घलो उजियार करे जी। माँ, आज मैं अतका अभागा हो गेंव माँ कि मोर बाबूजी के माटी तक मैं नहीं पहुँच सकेंव। सारी दुख तकलीफ ले सहिते आत, लेकिन भूपेश घर में नजर नहीं आथे माँ। कोनो जगह काम करे बर गे हे, कुछ सामान लाए बर भेजिस माँ। कोन जनी बेटा, वो काकर संगत पड़ गे प्रकाश। हाँ। वो तो दारू पिए के शुरू कर दिस, ताश जुआ सट्टा के। माँ, भूपेश दारू पिए बर शुरू कर दिस। हाँ बेटा। ओला एक शब्द नहीं समझाएस, नहीं डांटेस माँ। ये शराब खराब चीज हे बेटा, एकर से जीवन नष्ट हो जाथे, समाप्त हो जाथे, नहीं समझाएस माँ। बार बार समझाएंव, मोर बात ल नहीं माने प्रकाश। हाँ। वो तो मोला भीख तक मांगे बर मजबूर। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम लेथे त कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, भूलो माँ बाप ला। माँ, आज तोर दू झन बेटा रहते हुए ए संसार में तोला भीख मांगे के नौबत पड़ गे मोर महतारी, लेकिन आज के बाद अइसन काम करे के तोर बेटा तोला मौका नहीं दे। कोशिश करहूँ कि दुनिया के हर खुशी तोर झोली म लान के डाल दें। अब मैं आगे हँव ना माँ, चिंता फिकर झन कर माँ। हाँ। प्रकाश। हाँ, हाँ। भूपेश ल एक नजर देखे बर तोर माँ के ममता तरस गे बेटा। जा ना प्रकाश, भूपेश ल खोज के घर में ले आबे गा। वाह, वाह। जेन बेटा तोला अतका दुख दर्द तकलीफ दिस, ओकर बावजूद ओ बेटा बर अतका मया छलकत हे माँ। हाँ, हाँ, काबर कि महतारी अस ना। ठीक हे माँ, ए तोर बेटा तोर आज्ञा के जरूर पालन करही, लेकिन तब तक मोर इंतजार करे बर लगही तोला माँ। हाँ बेटा। अच्छा। वाह भूपेश, अरे जेन काम तोला सौंप के गे रहेंव, ओकर से तो बहुत आगे निकल गे। चल, कोनो संगी संगवारी, कोनो शराबी के साथ में होबे, कोनो जगह ते मोला जरूर मिलबे। चल जाके देख। हीरा गंवा गे, रतन बनी मोर, मोरी हीरा खोजत आहूँ ना, मोरी हीरा खोजत आहूँ ना। हीरा गंवा गे, रतन बनी मोर, खोजत हँव, ये मोर हीरा खोजत हँव, ये मोर हीरा खोजत हँव। अरे, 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 अरे। ले दे के पहुँचेंव। अरे, काला बतावँव यार। कभी सट्टा खेले बर यहाँ जाव, वहाँ जाव, ले दे के गाँव आ गेंव। अब जाहूँ यार, घर ला बेच दूहूँ जा। ये छोटे छोटे घर दुआर मोला बिल्कुल पसंद नहीं यार। भूपेश। अरे कोन ओ बे? मैं तोर मामा बोलत हँव जी। धोखा होगे जी मामा। सुन ना भांचा। अच्छा बता। ते दारू पी के कइसे घूमत हस गा? त बिना पिए घूमों गा? नहीं गा। अभी तोर पढ़े लिखे के समय हरे। अच्छा, अच्छा। अउ छोटे से उम्र में ते दारू पियत हस। ये अच्छा काम नो हे भाई। अपन के बिजनेस अलग हे ना जी। अच्छा। बात करथस। ये हाथ में रखे तेन मोला दे दे। ये थोड़ा बचे हे मामा। वतका ल दे दे ना जी। अब एला मैं तोला दे दूहूँ। हाँ। तहन कइसे मैं सीसी ल चुचरहूँ जी? अरे कभी मिलबे तब पिला दूहूँ। हाँ, हाँ। नाराज मत होबे भाई। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला, मेरे आवारगी ने मुझको आवारा बना डाला। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला। लगथे इसने आदमी के साथ भाई। ओ भैया, हेलो, शायद बहुत नशा हो चुके हे। घर में जा, आराम से सो जाओ भैया, घर वाले मन परेशान हो जाही। ओ भैया, हेलो। भूपेश। अरे यार, कौन तो बहुत अच्छे काम में लगे हे भूपेश। अरे इसने काम ल करही कि तोला बचपन से सच्चाई के रास्ता में चले बर सिखाओं, तोर दुख ल अपना के हर सुख दे के कोशिश करेंव, ताकि एक दिन मोर छोटे भाई अच्छा इंसान तो बन जाए। जेन प्यार के मंदिर ल तोला सौंप के गे रहेंव, ओला तो स्वर्ग से महान बना देस। जेन महतारी अपन कोख से तोला जनम दिस, ओ महतारी ल दर दर के ठोकर खाए बर मजबूर कर दे, भीख मांगे बर मजबूर कर दे। भैया, मोला माफ कर दे भैया, मोर से बहुत बड़ी गलती हो गे भैया। ते मोर से माफी मांगथस भूपेश, मैं तोला का माफ कर सकथंव? जेकर गलती करे, जेकर गुनहगार हे, ओकर चरण में जाके गिर। ओ तो ममता के देवी, ममता के सागर, एक लहर में तोर सारी पाप धुल जाही। जेला दुनिया वाले कहिथे महतारी, जेकर कोरा में जिंदगी आराम से कट जाथे, लेकिन नहीं, तोला जीवन चलाए बर महतारी अउ बाप के प्रेम बहुत कम पड़ गे। मोर जाए के बाद तोर जीवन में कौन सी विपत्ति आ गे भूपेश, कि माँ बाप के प्रेम से बढ़ के तोला जीवन चलाए बर दारू के सहारा ले बर पड़ गे? हाँ भैया, हाँ। आज मैं तोला अपन स्थिति के बारे में जरूर बताहूँ भैया। हाँ, हाँ। जब ते घर छोड़ के जेल चले गेस ना, तो कुछ दिन बाद बाबूजी भी ये दुनिया छोड़ के चले गे। फिर घर ला संभाले बर केवल अकेला मैं बच गेंव भैया। अउ घर में देखों तो खाए पिए बर कुछ भी नहीं रहे, यहाँ तक कि घर में 1 रुपया पैसा तक नहीं रहिस। मैं सोचेंव मेहनत मजदूरी करहूँ अउ खुशी से जीवन ला गुजार लूहूँ। ए सोच के मैं अपने गांव में काम खोजे बर भी गे रहेंव भैया, लेकिन देख मोर किस्मत ला, मोला कोई इंसान काम में नहीं रखिस। अरे कोनो मोला अपन घर से ताना मार के निकाल दे तो कोनो धक्का मार के निकाल दे। मैं एक एक रुपया बर, एक एक दाना बर बहुत तरसेंव भैया, बहुत तरसेंव। फिर मोला मन्नू दाऊ जी मिल गे, ओ मोला बताइस, तोला पैसा चाहिए बेटा, तो जा, दारू पी, सट्टा खेल, तोला सारी संसार के खुशी मिल जाही। तब से लालच में आके काम ल करे बर लग गेंव भैया। वाह, वाह। अगर एक तोर काम ल हमर गांव के हर नौजवान साथी मन करे बर लग जाए, तो हमर गांव ल बिगड़े बर 4 दिन समय नहीं लगे भूपेश। अरे गरीबी से लड़ना सीख, गरीबी से लड़बे तो तोला सामने में मंजिल दिखाई दिही। गरीबी से पीछे भागबे भूपेश, जीवन भर तोला दर दर के ठोकर खाए बर मजबूर होना पड़ही। ये नशा नाश के जड़ होथे भाई, एकर फल बहुत दुखदाई हे। खुद के जिंदगी तबाह हो जाथे, बर्बाद हो जाथे, समाज परिवार बदनाम हो जाथे। जेला तैं जिंदगी के सहारा बना के चलत हस भूपेश। हाँ भैया, अतकिच तो मोर जीवन में कमी हो गे भैया कि मैं सही और गलत ला नहीं समझ सके हूँ। अउ आज जब बताथस तब मोला समझ में आथे भैया, मैं अपन घर के गरीबी ला दूर भगाहूँ कहिके ये शराब के सहारा लेके कई ठन काम ला करेंव भैया, लेकिन मोला कोई काम के लाभ नहीं मिल सकिस। अपन जीवन ला, अपन घर ला बर्बाद कर डरेंव, लेकिन कभी वो खुशी हासिल नहीं कर सकेंव भैया। सच बात हे भैया, आज मोला समझ में आ गे कि ये नशा जो हे केवल नाश के ही जड़ हरे। एकर से इंसान ला कभी कुछ भी नहीं हो सके हे। इंसान ला बर्बाद कर देथे। अरे ओकर जान ले लेथे जेकर नाम हे नशा। आज के बाद मोला कोनो जगह कोई भी तो काम मिलही, मैं अपन शरीर ले पसीना बहा के मेहनत करके जिंदगी गुजार लूहूं, लेकिन आज के बाद ओ सट्टा जैसे गंदा खेल, अउ ए नशा जैसे नाश के जड़ ला अपन जिंदगी में दोबारा कभी नहीं लाऊं भैया। हाँ, चल, तोला बहुत याद करत हे माँ ह, जब तक तोला नहीं देखूं, मोला चैन नहीं पड़े करके बोले। चल, चल बहू भूपेश। हाँ भैया, हाँ। मैं जरूर जाहूँ, लेकिन आज तोर साथ में अचानक मुलाकात होइस, तो ये तोर तन मदन में वर्दी देख के मोला कुछ भी समझ नहीं आथे भैया। भूपेश, सच्चाई के रास्ता में चलबे तो तकलीफ बहुत सारा मिलथे, लेकिन अंत में फल ओकर मीठा ही होथे भूपेश। मैं सच्चाई के रास्ता में चले बर नहीं छोड़े। मोर ऑफिसर मन मोर पढ़ाई के कोर्स पूरा करवा दिस, अउ आज ए मंजिल मिले हे तो केवल सच्चाई के बदौलत भूपेश। हाँ भैया, मैं समझ गया हूँ। आज तैं सच्चाई के रास्ता में गेस, तो एक मुजरिम से ऑफिसर बन के दिखा दे। सच में भैया, आज तो तैं हमर गांव में, हमर समाज में, हमर जैसे नौजवान साथी बर एक दर्पण के भांति बन गे हस। कहीं तोर जैसे चरित्र लेके हमर गांव के हर नौजवान साथी जिंदगी के राह में चले तो कभी धोखा नहीं खा सके। भैया, हमर गांव बहुत बड़े बस्ती हे। हमर बस्ती के हर घर परिवार में देखथन ते दो भाई, तीन भाई, चार भाई रहिथे, लेकिन कभी-कभी कोई घर परिवार ला देखथन तो हमेशा भाई-भाई मारपीट होथे, लड़ाई झगड़ा होथे, कोई पैसा कौड़ी बर तो कोई धन दौलत बर तो कोई जमीन जायदाद बर। लेकिन मैं बड़ा किस्मत वाले हूँ भैया, जो मोला हर एक खुशी दे दे और हर मोर दुख ला अपना ले। शायद आज तोर लाड प्यार में ही बिगड़ गेंव भैया, लेकिन तैं चिंता मत कर भैया, मैं तोर जैसे इंसान बने के जरूर कोशिश करहूँ। अउ एक दिन ये दुनिया वाला ला साबित करके दिखा दूहूँ, ताकि जब भी इंसान कहे तो बड़ा गर्व से कहे कि एक छोटे से प्यार के मंदिर रहिस, जहाँ सिर्फ दो भाई निवास करे, भूपेश और प्रकाश। भैया, हाँ। हम दोनों भाई के रिश्ता ला याद करके, अरे कम से कम ये दुनिया वाले भाई भाई के रिश्ता ला तो बना के रखे। बस ये दुनिया ला यही संदेश दे के कोशिश कर। हाँ, हाँ, चल, चल वो। चल। चल। भाई भाई मिलथे जहाँ, भाई भाई मिलथे जहाँ, ऐसा प्यार, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ। माँ, ए माँ। प्रकाश। हाँ। भूपेश कहाँ हे बेटा? वो तो दरवाजा में खड़े हे माँ। पास भूपेश। बुलाती है, कितना रुलाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। माँ, ओ माँ, माँ, ओ माँ, ए तोर बिगड़े हुए लइका ला एक बार माफ कर दे माँ। जब तक ये संसार में मोर सांस चलही, मैं हर सांस में तोर सेवा करहूँ, लेकिन कभी गलत रास्ता में नहीं जाऊँ माँ। भूपेश। हाँ माँ। माँ हरों ना, कइसे माफ नहीं करहूँ बेटा? बस माँ, तोर अतकीच बात ला सुन के ये मोर जीवन धन्य हो गे माँ। कतका तोला दुख तकलीफ देंव माँ, यहाँ तक कि हाथ पकड़ के घर से बाहर निकाल देंव, लेकिन सारी गलती ला एक बार में छुपा के मोला बेटा कह के गले से लगा ले हस। आज जानेंव माँ, ये तोर ममता ला, अउ ये तोर महानता ला। मैं तोला बहुत तकलीफ देंव ना माँ, मैं चाहत हूँ माँ कि पल भर के लिए भी कोई खुशी ला के दे सकों, त मैं अपन बेटा होय के फर्ज ल निभा सकों। बता माँ, आज के बाद ये तोर लइका अइसे काम ल करही, जेमे तोला मोर बर खुशी हो जाए माँ। भूपेश। हाँ माँ। तोर एक सपना रिहिस ना कि एक दिन मैं डॉक्टर बनहूँ करके। हाँ माँ। अब मैं तोला पढ़ा लिखा के ना ये दुनिया के बहुत बड़े डॉक्टर बनाना चाहत हूँ बेटा। माँ, बहुत अच्छा बात ल कहत हस माँ। अरे ते का, ये दुनिया के हर माँ बाप अपन लोग लइका बर अइसने सपना देखे रथे माँ। अउ जो छोटे से लइका रथे, ओला पाल पोस के बड़े करत हे, पढ़ा लिखा के, एक सपना लेके कि एक दिन मैं अपन लइका ला अच्छा सा इंसान बनाहूँ अउ ओकर संग रहि के जीवन ला गुजार लूँ कहिके। लेकिन ये दुनिया बहुत बेकार दुनिया हे माँ। हमर जइसे लइका मन कभी अपन माँ बाप के बात नहीं मानन, हमेशा गलत रास्ता में जाथन अउ खुद के जिंदगी के साथ साथ घर परिवार के जीवन ला घलो बर्बाद कर देथन। लेकिन आज के बाद दोबारा अइसे गलती मैं नहीं करों माँ। अब मैं खूब मन लगा के पढ़हूँ। अउ जो इंसान मोर जइसे बिगड़ चुके हे, अउ खासकर जो लइका अपन माँ बाप ला माँ बाप नहीं समझे, ओ हर बिगड़े हुए इंसान के इलाज कर सकों, मैं वो डॉक्टर बन के पहली बताहूँ माँ। ठीक हे भूपेश। हाँ। ये तोर माँ के आशीर्वाद ना तोला हर मोड़ में साथ दिही बेटा। हाँ माँ, तोर आशीर्वाद मिल गे तो मोला सारी संसार के खुशी मिल गे। देख माँ, आज हमन तीनों परिवार बिछड़ गे रहेन, लेकिन हमर घर में, ये हमर प्यार के मंदिर में हमन फिर से मिल गेन। माँ, हमन बहुत दुख तकलीफ ल पाएन ना। मैं चाहत हूँ माँ, जइसन हमन दुख ल भोगेन, वइसने मोर गांव परिवार के कोई घर में अइसे तकलीफ मत होए। काबर, ये जो तकलीफ हे, बहुत दर्दनाक तकलीफ हे माँ। जो इंसान अपन परिवार से बिछड़ जाथे, वो जीते जी मर जाथे। इंसान ला ओतके समय पता चलथे कि परिवार के दुख दर्द का होथे। तो मैं चाहत हूँ माँ, सब साथ साथ रहे, कोई घर में कोई भाई भाई से अलग मत रहे, कोई माँ अपन बेटा से अलग मत रहे, अउ कोई भी गरीब बाप हर अपन गरीबी में परेशान होके आत्महत्या न कर ले। बस एकरेच खातिर बर आज हम दोनों भाई ला अइसे काबिल इंसान बना दे, अतका आशीर्वाद दे दे माँ, ताकि हमर से हर जुड़े हुए इंसान ला हमन सही बात बता सकन, सच्ची रास्ता दिखा सकन। तो ये हमर घर का, हमर गांव के हर घर प्यार के मंदिर कहलाही। बस अतकाच आशीर्वाद दे दे माँ। माँ धरती धैर्य सरीखी, माँ ममता की खान है, माँ की उपमा केवल माँ है। माँ सचमुच तू महान है, माँ सचमुच तू महान है। माँ। हाँ बेटा। अब तुमन घर में रहो, मोला जाना हे ड्यूटी में माँ। प्रकाश। हाँ। आज ही ड्यूटी जात हस बेटा? हाँ, मैं शाम को वापस आहूँ ना माँ। ठीक हे बेटा। ठीक हे। भूपेश। हाँ भैया। अब ते पढ़ लिख के तोर डॉक्टरी कोर्स पूरा कर ले। अच्छा। जब डॉक्टर बन जबे, हाँ। त अपन लोहारा क्षेत्र से तोर बर लड़की खोजबो अउ शादी करके घर में बहू ले आबो, ठीक हे? भैया, जब ते ड्यूटी से आ जाबे तो अच्छा से गोठिया लेबो। ठीक हे। ठीक भैया। चलना चाहिए। और देखो मेरा किस्मत, जिस क्षेत्र के थाने से मैं हथकड़ी पहनकर जेल गया था, उसी थाने पे मुझे ड्यूटी दिया गया। हो सकता है हवलदार वही होगा या कोई नया होगा, मेरे को जाने से मालूम पड़ेगा, क्योंकि उस मन्नू दाऊ का बायोडाटा भी तो मुझे निकालना है। चलना चाहिए, जाकर देखते हैं। ओ इंस्पेक्टर साहिब आय, टूरा ल हथकड़ी लगा के ले गे। आज ले पता नहीं चलिस, कहाँचो भगा गे, का दूसरा जगह ट्रांसफर हो गे। हमला का करना हे? हम थाना के हवलदार हे, थाना में ड्यूटी करना हमर फर्ज हे। चल थाना में। लगता है हवलदार नहीं, बहुत विषय है। ओ हवलदार, क्या कर रहे हैं? अरे कोन हो रे? क्या कर रहे हो? अरे कोन हो भाई? सामने से आके बात करो। खाने पीने का व्यवस्था मंगाया था, अभी ला रहे हो। मुर्गा वगैरह ला हो तो उस खूंटा में बांध दो, हम अपने हिसाब से खा पी लेंगे। पेपर पढ़ रहे हैं बेटा, दिखाई नहीं दे रहा है क्या? क्या लिखा है पेपर में? अरे इसमें तो बहुत कुछ लिखा है। हाँ। इसमें लिखा है, पेट सफा तो हर रोग दफा, हरी मिर्च खाओ तंदुरुस्ती बढ़ाओ, हाजमोला खाओ तरिया भगाओ। और यहाँ नया समाचार भी लिखा है ना बेटा। अच्छा। यहाँ लिखा है, खेरता बाजार से 2 किलोमीटर की दूरी पर अच्छा। एक कुत्ता ने ट्रक को ठोक दिया, जिससे ट्रक की मृत्यु हो गई और कुत्ता फरार। और यहाँ कई एक से एक लिखा है ना बेटा। अच्छा। हम किस किस को पढ़ें और किसको बताएं? आपके थाने में कोई आता जाता है, मालूम होता है या नहीं? अरे हमारे थाने में कितनों आते हैं, कितनों जाते हैं, हम किस किस को जानेंगे और पहचानेंगे? अरे सामने तो आके बोलो ना बेटा। चलो सामने ही चले जाते हैं। चलो बोलो, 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 बोलो। ओ हवलदार। अरे बोलो ना। ओ हवलदार। ऐसी ड्यूटी करते हो? Yes sir. सावधान खड़ा। जी सर। उठाओ इसे। जी। पीछे लगाओ। हाँ, बैठो साहब, बैठो, बैठो साहब। उठाओ इसे। हाँ दादा रे, पियास लाग गे दादा। दोकहा फोन करके खुसरतिस नहीं, हुरहा भसरंग ले आके भीतरी में एके दारी ओइल गे। आ मैं दूसरा हरे कहिके मनमाने दबेड़त हँव, वह इंस्पेक्टर साहब हे। इधर आओ। साहब, जी, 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 जी। क्या नाम है तुम्हारा? नाम ला पूछे हो साहब? हाँ। हवलदार पी के उंडे। ये उंडे क्या चीज है? मोर सरनेम हे ना साहब। अच्छा, आपके कांकेर क्षेत्र में ऐसा सरनेम होता है? चलत हे साहब। ओ हवलदार। जी। इधर का माहौल कैसा है? हाँ, एक तरफ के माहौल अच्छा है ना सर। कोई लड़ाई झगड़ा होता तो नहीं? आहा, झगड़ा, लड़ाई, दंगा, फसाद, मारपीट कुछ नहीं चले साहब। संभाल के रखियो। जी, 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 भाई। हवलदार। जी साहब। हम ही अपना परिचय आपको दे देते हैं। हाँ, बताओ ना साहब। मेरा नाम है पी के पटेल। या। साहब के नाम पी के पटेल, मोर नाम हे पी के उंडे। साहब, क्या है? आप मन भी पी के, हाँ, हाँ। महूँ पी के। चलो न साहब, बेदर्दी से पार्टी मनाते हैं दोनों पी के। हे! खाने पीने वाले, यानी कि मेरा नाम है प्रकाश कुमार पटेल। जी। समझे? Yes sir. हवलदार। जी साहब। एक बात पूछूं आपसे? पूछो न साहब। आपका शादी वगैरह हो चुका है? शादी नहीं होय हे साहब। अच्छा। बिहाव होय हे। अरे वो दोनों एक ही चीज है। जी। यानी कि विवाह हुआ है। होय हे, होय हे। तो बाल बच्चे कितने हैं? बाल तो अनेक हे साहब। ए! उसके बारे में नहीं पूछ रहा हूँ। कते वाला कथे अरे जो बच्चे कितने हैं, ये पूछ रहा हूँ। अच्छा, लोग लइका मन पूछे सर। हाँ, हाँ। दू ठन हे। ये दू ठन क्या है? दोनों लड़का हे ना साहब। ओ, दो लड़के हैं। जी। कौन कौन से क्लास पढ़ा रहे हो? पढ़े लिखे के पूछे सर। हाँ, हाँ। बड़का ह पांचवी क्लास में हे। अच्छा। छोटे ह कॉलेज जात। तेरा दिमाग तो खराब नहीं हो गया? हाँ ना साहब। हाँ ना बोलते हो। जो बड़ा लड़का है वो पांचवी क्लास में और जो छोटा वाला है कॉलेज जा रहा है? कॉलेज जात हे साहब। अच्छा। ओकर पढ़ाई के नाम लेके मैं तंग आ गे हँव साहब। अरे रे रे रे। इतना पैसा कौड़ी बर्बाद हो। ओ। एक ठन डोली ह बेचा गे। अच्छा। तनखा के पैसा ह पूरा नी आत। ओ। इतना बेदर्दी से खर्चा होत। हवलदार। जी साहब। मैं समझ नहीं पा रहा हूँ कि उस छोटे वाले लड़के को ऐसे कौन से कॉलेज में भेजते हो जो इतना भारी खर्चा हो रहा है? वो आंगनबाड़ी जात हे साहब। यानी कि शुरुआत वाले कॉलेज की बात कर रहे हो? जी, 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 जी। चलो ठीक है, कम से कम पढ़ा तो रहे हो। पढ़ात हे साहब। हवलदार। जी साहब। इस क्षेत्र में कोई मन्नू दाऊ नाम के व्यक्ति को जानते हो? ये दादा रे, मन्नू दाऊ। हाँ साहब, जानत हँव साहब। उस आदमी ने कुछ साल पहले रिपोर्ट लिखाया था, आपको याद होगा? जी, रिपोर्ट लिखा है ना साहब। फाइल में लिखे हो? हाँ, लिखे हँव साहब। जरा पढ़कर सुना तो, क्या लिखे हो? इहाँ लिखा है साहब, हाँ, हाँ। ग्राम खेरता बाजार के अच्छा। मन्नू दाऊ के यहाँ से पूरे 50,000 रुपया का चोरी हुआ है। हाँ, हाँ। और शक के आधार पर मेरे नौकर राम साय जब से पैसा का चोरी हुआ है, काम करना बंद कर दिया है। अच्छा। इसलिए मेरे को उनके ऊपर शक है। आगे बस तो हवलदार। उसने कहा होगा, उन्हीं के ऊपर मुझे शक है, बस तो हवलदार, तो उनको भी लिख दिया। जल्दी जल्दी महूँ लिख डारे साहब। हैं? मुझे पहचानते हो? नहीं पहचानत हँव। मैं वही राम साय का बड़ा लड़का प्रकाश हूँ, समझे? अरे, तभे मनमाने दबेड़ाथे। त एला तो वहाँ हथकड़ी लगा के वहाँ खोली म ओइला रहेन। कते दिन निकल के इंस्पेक्टर साहब बन गे दादा। साहब, धोखा खा गे रहेंव। इधर आओ। Yes sir. उस फाइल को मुझे दो। जी। और एक काम करो, उस मन्नू दाऊ को तुरंत थाने पर बुला कर लाओ। थाना में तुरंत लाना है। जल्दी बुला। Yes sir. जल्दी जाओ। दाऊ जी, ओ दाऊ जी। अरे कोन हे? नमस्कार दाऊ जी, नमस्कार, नमस्कार। कैसे हवलदार? अरे बहुत दिन के बाद दिखाई देथस यार। कैसे करबे दाऊ जी, जतका कन भेजवा रहेस नहीं, सफ्फा ह उरक गे। आरो तो उरकना चाहिए रे हवलदार। अउ बचे के चीज थोड़े जी। अउ दिही कहिके अउ आ गे रे। तो ओकर चिंता काबर करथस हवलदार? ते मोर काम ले इसने हमेशा करते रह, अरे तोला तो मिलतेच रही। मैं हा तो आप मन के काम ला करतेच रहूं दाऊ जी, मोला तो मिलतेच रही दाऊ जी। आपेच मन के नून अउ नमक ला खावत हंव दाऊ जी, आपेच मन के आशीर्वाद हा मोर ऊपर लगे। बिल्कुल लगे हवलदार, अउ तहूँ इसने मोर काम में हमेशा लगे रह, लगे रह, लगे रह। हाँ दाऊ जी, दाऊ जी, खाना पीना ला छोड़, मोर साथ में चल थाना, इंस्पेक्टर साहब बला। का? इंस्पेक्टर साहब। इंस्पेक्टर थाना बुलाथे? हाँ भाई। वो भी मन्नू दाऊ ला? हाँ भाई। एक हवलदार, अरे तैं अच्छा तरह से जानथस कि जब भी थाना में कोई इंस्पेक्टर आथे, आथे। पहले मन्नू दाऊ से मिलथे, मिलथे। ओकर बाद वो ड्यूटी ज्वाइनिंग करथे। करथे। अउ पहली इंस्पेक्टर हे जो मन्नू दाऊ बुलाथे। बता भला भाई, ओकर हिम्मत कैसे हो? बाप जी। कोन होथे माई के लाल? ओइसन ओइसन इंस्पेक्टर ला हम अपन जेब में धर के। बिल्कुल सही बात बोलथस। हाँ, दाऊ जी। अउ तोर इंस्पेक्टर के नाम का हे? पी के पटेल। पी के पटेल? अरे, पी के बड़ा रे। जी के पटेल रहा। आज ओला खुजली होही ना, तो मोर घर में आके मिलही, समझे? हाँ, दाऊ जी। हाँ, खुजली तो हमी ल हे दादा। अभी पता चलेगा बेटा, देखना। साहब, क्या? डायरेक्ट बोल दिस सर, नहीं आ सकूं। लगता है वो आदमी बहुत कड़क। ना खड्डू से। सीधी उंगली सीधी निकलेगा नहीं? नहीं निकले। उनको टेढ़ा करना पड़ेगा। चलो साहब, वहीं चलते हैं। चलेंगे। साहब, उनको पकड़ लेता हूँ। पकड़ो तो। चलो सर। चलो। चलो आओ साहब। साहब, ये मकान है दाऊ जी। यही है? जी, जी, जी। बुलाओ उसे। बुलात हंव साहब। दाऊ जी, ओ दाऊ जी। परेशान करे के विचार हे का? अरे वो डहर ला देख ना रे रेचका, रेचके रेचके करे जान। साहब, साहब, साहब। ओ, आओ इंस्पेक्टर पी के। नमस्कार। नमस्कार। हम आपके पास एक काम के सिलसिले में आए। अरे विच ला हवलदार से बात करत रहेंव। अरे भाई, अभी तक थाना में कोई इंस्पेक्टर आथे, पहले मन्नू दाऊ से मिलथे, ओकर बाद वो ड्यूटी ज्वाइनिंग करथे। लेकिन पहली इंस्पेक्टर हो भाई, जो मन्नू दाऊ से मिले ना, बात का हे, कैसा हे हवलदार? आपके घर में कुछ साल पहले चोरी हुआ था। मोर इहाँ चोरी? याद कीजिएगा। अच्छा, हाँ, हाँ। अरे मोर इहाँ चोरी हो रहिस ना। कितने का हुआ था? 50,000 रुपये का। और ये चोरी किसने किया था? अरे मोरे घर नौकर इही चोरी करिस। अरे तेकरे पर से शरम के मारे मर गे साले। जबान संभाल के बात करना, वरना कहाँ जाओगे पता नहीं चलेगा, समझे? ए, इंस्पेक्टर, अभी तक कोई माई के लाल पैदा नहीं कि मन्नू दाऊ के गिरेबान में हाथ डाले, समझे? अरे तोर सन खाकी वर्दी वाला ना, ये मन्नू दाऊ घर में चौकीदारी करथे। 1500 के नौकरी करथस अउ बात करथस मन्नू दाऊ से। ए, मेरे सामने ऊंची आवाज से बात मत कर, समझे? ए, इंस्पेक्टर, ये गीदड़ धमकी ना, जोर बात है। ए, मन्नू दाऊ सामने नहीं, समझे? मैं पूछ रहा हूँ, वास्तविक चोरी हुआ था नहीं? चोरी हुआ था क्या? अच्छा, अभी भी अकड़ के बात करते हो हवलदार? साहब ला नहीं। इधर आओ। जी, जी, साहब। उस सामान को लाना जिससे हम सच्चाई उगलवा समझ गया साहब, समझ गया साहब। ये इसे रखो, इसे पकड़ो, इसे भी रखो। लाओ साहब। कुर्सी साइड में लगाओ। कुर्सी साइड में लग जाओ। मैं अंतिम मौका दे रहा हूँ मन्नू दाऊ, क्योंकि मैं सच्चाई जानता हूँ, लेकिन तुम्हारे मुंह से सुनना चाहता हूँ कि हुआ क्या था। अरे, के बार बताओं इंस्पेक्टर, मोर इहाँ चोरी से बता दूंगा। अच्छा, तो राम साय ने चोरी किया था ना? ओ हवलदार, ओए। तनिक समझा तो इंस्पेक्टर ला। सबेरे हो गया। पगला गे। हे। अरे, के बार बता तो, एला समझ में नहीं आथे। समझा नहीं तो बेटा मैं तालाब जा रहा हूँ। पता नहीं चली, बता। मैं तालाब जा रहा हूँ, सवेरे हो गया। कितना वापस कर दूं? अंडा भुंजी खाने जा रहा हूँ। 60,000 दूं या 70,000? क्यों? कितना दूं? खा जावे, समझे? राम साय ने चोरी किया था। कितने दूं? बताओ, बताओ, कितने दूं? इधर आओ, उधर कहाँ जा रहे हो? बताओ, 80 दूं, 90 दूं, कुछ तो बोलो, आवाज लगाओ। क्यों? कुछ आवाज नहीं निकल रहा है मुंह से। बोलो। बताओ। अब कैसे लागिस बेटा? बताओ, कितना दूं? अब कैसे? ए! ए! कते डहन चट ले बाजिस दीदी, पता नहीं चलिस वो। भगवान मैं इनको लगा रहा हूँ, सामने में क्यों आ रहे हो? भगवान कसम, काली लतका धुरिया ल काट दूं। ले आओ। जी, जी, जी साहब। हाँ, आवत हूँ साहब। जब तक सच्चाई न बोले, जी। तब तक इसे लगाते रहो। ये मोर वाला में देता हूँ सर। लगाओ इसको। कैसे? चोरी होइस कि नहीं है, बताओ। देख हवलदार, तोला बहुत खवा पियाय हँव मैं। ए, दादागिरी मारने का नहीं। अउ जतका खवा पियाय हस नहीं, सब मोर छोटे छोटे नोनी बाबू मुरा गे। मैं कोन आंव जानथस? नहीं तो नहीं पहचानों। नहीं पहचानस, ते अभी पहचान ले। मैं वही पुराना हवलदार हूँ, तारीफ तेरा सुन चुका हूँ, हर जुर्म को गिन चुका हूँ, हर जुर्म की सजा तुझे कानून से दिलाऊंगा। मन्नू दाऊ, कसम खा करके आया हूँ कि मैं ही तुझे आज हथकड़ी पहनाऊंगा। अच्छा, त मोरे बिलाई अउ मोर से मैं हूँ। हाँ, मोला बिलाई कबे रे? कते डहा बुला गे रे। यहाँ मेर परे हे दोका। चलो, ये रे कहीं के नहीं तो बता। या देखो झचकाहा ला, अपने अपन झचकाथे। बता, चोरी हुआ था कि नहीं? नहीं हो रहिस साहब। नहीं हो रहिस साहब। अच्छा, किसी गरीब इंसान की जिंदगी से खेलने में तुमको मजा आता है, उनकी इज्जत उतारने में सुकून मिलता है। हवलदार। जी साहब। हम भी इनका कुछ उतारें ताकि इनको महसूस हो, इज्जत उतारने के बाद आदमी को लगता कैसा है। साहब, हाँ। इनको जाड़ लागेगा। ए, इनका चश्मा निकालो। Yes sir. निकालो, निकालो। ये हा तो मोर काम हे। गरीबों को पैसा खाकर हीरे और मोती के हार, निकालो इनको भी। अरे बाप रे, इतना लकलक लकलक दिखत हे साहब, कति कीमत के होही दादा रे। ये, या साहब, हाँ, हाँ। ये एक ठन ला मोर वाइफ धर लेथे। ए, भाई वाले, हाँ। जी, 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 जी। साहब, ये वाला हार छोटे पड़त हे साहब। हाँ, हाँ। ये शायद निकल पाही। एक काम करते हैं सर। कैसे? इनका मुड़ी को काटते हैं और खेरता बाजार के नदिया में ले जाकर बफर सिस्टम से जमाते हैं। निकालो। निकालथंव साहब। ऐसे, या। जल्दी निकालो। निकलत हे ना साहब। इनका जैकेट भी निकालो। यहू ल साहब। निकाल दो। जी। कैसे पहिरे हस लाल लाल कोट, देखत हस ते हा मोला बोट बोट। दोकहा साहब ला नहीं घेपात हे, इतना गुर्रात हे। ये हो गया साहब। इनका शर्ट भी निकाल दो। जी साहब। निकालो, निकालो। यहू ल साहब। निकालो, निकालो। कैसे? कहाँ जइस तोर दादागिरी? पहिरे हस सफारी, तोर बात हो गे लबारी। ते दांत ला खिसोड़ भसकेल देंव का रे? मैं भसकेली दूं बतात हंव। चल, गुर्रा बर कैसे? साहब ला नहीं घेपात हे। ये हो, ये हो। हवलदार। जी साहब। इनका जूता भी निकाल दो। यहू ल साहब। निकालो। Yes sir. अरे उठा ना रे अंगद, दबा दे हस नंगत। चल उठा। ये। हाय दई रे, भगवान कसम ड्यूटी जाथंव नहीं, टूटहा बइकेल पहिर के जाथंव। एला त अलमारी में ठोक ठोक पहिर। हवलदार। Yes sir. इनका पैंट भी निकाल दो। गियो, दाऊ जी नून चाट के गियो। हरे कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री शिवाय नमस्तुभ्यम। ये दाई, पूरा राम तेरी गंगा मैली हे रे। चल निकाल। हाथ लट में खोरसे में दोहो घेंच पूजा जाही। चल, तेरे कहीं के ना फसर फसर करा हे। या। हाँ, साहब। क्या है? पापा फाने। है, है। क्या? नहीं, यस सर, निकालत हँव साहब। ये निकल गे साहब। हो गया? हो गया। हाँ, साहब। हाँ, हाँ। मात्र एक नग अउ बाँचे हे। जितना कहा जाए उतना करो, समझे? हाँ, जी। एक काम करो। Yes, sir. इनको हथकड़ी लगाओ। तुरंत लगा रहा हूँ साहब। लगा। ये होइस ना बात। कइसे? ये का हरे जानथस? एला के हवलदार? हाँ। ये तो कुकुर बांधे के संकरी हे। एकदम राइट। हकीकत में ये कुकुर बांधे के संकरी हे। तब ते कोन मेर से कमी हस? ते हा तो कुकुर से भी ज्यादा कुकुर हस। अब तोरे असन कुकुर मन म नहीं, ए हथकड़ी ल मैं थाना म रखथों। चल हुड़स, 10 दिन ले काम करवाहूँ बेटा, पता चल जही। अभी तो एक ठन गोड़ में अइसे रेंगत हस, इतना मार पड़ही, दोनों गोड़ बेंड हो जाही। अब अइसे रेंगे चालू कर दे। क्या मन्नू दाऊ, कुछ एहसास हुआ? जिस आदमी ने तुझे हर पल सहारा दिया, हर वक्त तेरे साथ को नहीं छोड़ा, उस आदमी को तूने बर्बाद क्यों किया? काहे के लिए उनके साथ ऐसा किया? ये सब नाम कारण करे साहब। नाम के कारण? हाँ साहब। अच्छा। मोर यहाँ अतना धन दौलत साहब, ए धन दौलत बदौलत मोर गांव में का, पूरा मोर क्षेत्र में दबदबा चले साहब, लेकिन मोर यहाँ नौकर आय तेकर गांव में हमेशा नाम चले, प्यार के मंदिर, प्यार के मंदिर। ये सुन के ना मैं तंग आ गे रहेंव साहब, एकर परवार ला तोड़े के काम करे साहब। कितनी घटिया सोच वाले इंसान हो मन्नू दाऊ। अगर अच्छे इंसान होते तो हमारे गांव के हर नागरिक, हर पब्लिक तुम्हें भगवान की तरह मानते, भगवान की तरह तुम्हें पूजते, लेकिन तुम्हारी सोच कितनी घटिया है। लेकिन एक बात याद रखना मन्नू दाऊ, अगर चलना है तो दीपक की भांति चलो। खुद तो अंधेला में रहता है, लेकिन उजाला दूसरों को देता है, इसे कहते हैं चलना। सच बात है साहब, आज मोला एहसास होगे साहब कि धन दौलत से कोई नाम नहीं कमाया जा सके, केवल व्यवहार से ही कमाया जा सके साहब। अरे मोर सन पापी ला तो नरक में जगह नहीं मिली साहब, आप मन मोर सन पापी ला सख्त से सख्त सजा देवा साहब, ताकि हमर गांव में कोई मन्नू दाऊ पैदा ना हो सके साहब। मन्नू दाऊ, कानून तो आपको जरूर सजा देगा, लेकिन मैं कानून से रिक्वेस्ट करूंगा आपकी सजा थोड़ा बहुत कम हो, ताकि इस बचे हुई जिंदगी को एक अच्छे इंसान की भांति जी सको और हर गरीब परिवार को अपना परिवार समझ सको। ठीक है साहब, आप मन के कानून जो भी सजा दिही, वो मुजरिम ला मंजूर है साहब। ठीक है हवलदार। जी साहब। इसे मुझे दो और सामान को पकड़ो और चलो हमारे साथ। बोलो भारत माता की। तो दाई ददा, ए तो रिहिस हमर प्यार के मंदिर के कहानी, जेन ला आपके बीच रखेन। रात भर हमला सहयोग प्रदान करेव, तेकर बर समस्त गांववासी मन ला हमर नाचा परिवार के तरफ से सादर धन्यवाद। आशीर्वाद पाए बर हमला नेवता देव, तेकर बर बहुत बहुत आभार व्यक्त करत हन आप समस्त गांववासी मन ला। दूसरी बार हमला आमंत्रित करेव। आओ, एक दो गीत के बाद आपसे सादर विदा लेबो। अउ आज हमला घर जाए के मौका मिलिस हे, बहुत लगातार हमर कार्यक्रम चलत हवे, केवल आप मन के आशीर्वाद अउ मया दुलार के सेती हवे। आओ, एक दो गीत गाबो, ओकर बाद हमर अंतिम पड़ाव के ओर चल पड़े हन। अंतिम में हमर एक फाग गीत के साथ हमर एक कार्यक्रम ला समापन की ओर ले चलबो। बोल सियापति रामचंद्र। अरे दुख पीरा बिसरा लो गा, दुख पीरा बिसरा लो।